26 दिसंबर 2018 के प्रणय पेट्रोल पंप नवागढ़ म होए लूट के मामला म पुलिस ल सफलता हाथ लगिस। लूट के मामला म मुख्य आरोपी सोनू उर्फ संजय साहू ल ककड़ीपुर थाना रमाला उत्तर प्रदेश ले पुलिस ह गिरफ्तार कर लिए हे। बताया जात हे कि आरोपी सोनू साहू के ऊपर पूरा छत्तीसगढ़ म लूट के आठ मामला दर्ज हे। आरोपी यूपी ले आके छत्तीसगढ़ अउ मध्य प्रदेश म घटना ल अंजाम देत रहिस। पुलिस ह बताइस कि आरोपी घटना ल अंजाम दे बर अपन संगवारी के संग आवय अउ घटना ल अंजाम दे के बाद उत्तर प्रदेश चले जात रहिस हे। आप मन ल बता दन कि 26 दिसंबर 2018 के बेमेतरा जिला के नवागढ़ म स्थित प्रणय पेट्रोल पंप म अज्ञात लोगन के द्वारा कट्टा दिखा के लूट के घटना ल अंजाम दिए गे रहिस हे। घटना के बाद पुलिस लगातार आरोपी मन के पतासाजी म लगे रहिस हे। एकर पहिली मुंगेली म एकर दू झन साथी मन ल पहिली ही गिरफ्तार करे जा चुके हे। ऑर्नामेंट्स चले गए थे, गले का करधन चला गया था, पैजब चली गई थी, चूड़ी चली गई थी, सारे सामान उसमें चले गए थे। पुलिस है, पुलिस दिखेगी। पैसा नहीं।